Present by Health Films Entertainment. कैमरा वाला सखी दिल लेके भागल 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 कैमरा वाला राजा पटसोनी कैमरा वाला रहे दीदीए के शादी में आई हमें देख देख के कोयला से समाई हमें देख देख के कोयला से समाई रहे दीदीए के शादी में आइल हमें देख देख के कोयला से समाइल ले ले रहे उहो लाइट मारे हमारा के लाइन ले ले रहे उहो लाइट मारे हमारा के लाइन धैले रहे गमछा काला सखी केहू से ना कोई नहीं हम हाला सखी दिल लेके भागल कैमरा वाला सखी केहू से ना कोई नहीं हम हाला सखी दिल लेके भागल कैमरा वाला सखी राजा पटसोनी भागल भागल कैमरा वाला Present by Health Films Entertainment. स्टूडियो पंचमुखी चौक कलवारी मझरिया वाला सखी नजर से नजर हमरा मिलैलस मिले खातिर सखी छत पे बोलैलस मांगते रहे मोबाइल के नंबर सखी रे हमारा लग गइल शहर ए सखी नजर से नजर हमरा मिलैलस मिले खातिर सखी छत पे बोलैलस मांगते रहे मोबाइल के नंबर सखी रे हमारा लग गइल सर खाली वीडियो बनावे हमें खूबे कनी आवे खाली वीडियो बनावे हमें खूबे कनी आवे हम कोई नहीं माना सखी केहू से ना कोई नहीं हम हाला सखी दिल लेके भागल कैमरा वाला सखी केहू से ना कोई नहीं हम हाला सखी दिल लेके भागल कैमरा वाला सखी वाला सखी दिल लेके भागल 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 कैमरा वाला राजा पटसोनी कैमरा वाला सखी आशिक मुद सखी रहे ओकर नाम रे राइटर में सके रखले बसाथ रे रंजन रफी के मारे न चांस रे सच के बात हम कहिल सच रे आशिक मुद सखी रहे ओकर नाम रे राइटर में सके रखले बसाथ रे रंजन रफी के मारे न चांस रे सच के बात हम कहिल सच रे हमें खूबे पहुंची आवे एने ओने कनी आवे हमें खूबे पहुंची आवे एने ओने कनी आवे हम कोई नहीं हाला सखी केहू से ना कोई नहीं हम माना सखी दिल लेके भागल कैमरा वाला सखी केहू से ना कोई नहीं हम हाला सखी दिल लेके भागल कैमरा वाला सखी गोल्ड रिकॉर्डिंग स्टूडियो पंचमुखी चौक कलवारी मझरिया।